তাদের সামনে আল্লাহ তাআলা দি তাওহীদ বয়ান করনি হে। জুমা দে অন্দর ভি মে দুআ দি কবুলিয়ত দে হওয়ালে দে অন্দর বাতাঁ কীতিয়াঁ নে, ক্যোঁকি আজ হর বন্দা পরেশান তর পরেশান নজর আন্দা হে। মুসিবত তঙ্গী ঘর ঘর দে অন্দর লড়াই ঝগড়ে ফসাদ, ইসদি বজা ক্যা হে? আসা আল্লাহ দে কোলো নাতা তোড় দিতা হে, আল্লাহ পাক নু পুকারনা ছোড় দিতা হে, দুআওয়াঁ করনিয়াঁ ছড় দিতিয়াঁ নে। ইস বজা তো সাডে উত্তে মুসিবত মুসল্লত হো চুকি হে। আইয়ে মাশাআল্লাহ বড়ে তকড়ে বয়ান হোনে নে, ম্যাঁ তে চন্দ মিন্ট তোয়াডে অন্দর আয়েল হোনা। মাশাআল্লাহ আহমদ রুবানি সাহেব ভি ইনশাআল্লাহ চন্দ দের বাদ তশরীফ ফরমা হোনগে, ওর মারুফ খতিব হজরত মৌলানা আব্দুর রউফ ইয়াসানি সাহেব ভি ইনশাআল্লাহ তোয়াডে সামনে স্টেজ দে উত্তে জলওয়া ফরোজ হোনগে। লেকিন মেরিয়া বাতাঁ চন্দ এনু তবজ্জো দে নাল সুনদে জানা। আল্লাহ রব্বুল আলামিন নে কুরআনে পাক দে অন্দর কিস বাত দা এলান কীতা হে, দুনিয়া কায়নাত দে লোগো আল্লাহ দা কুরআন সুনদে জানা। পাক পিগম্বর আলী সালাত ও সালাম দে কোল লোগ আয়ে নে, ওনানে কেয়া আল্লাহ দে পিগম্বর আসা আল্লাহ নু পুকারনা, আল্লাহ দে কোলো দুআওয়াঁ করনিয়াঁ নে, আপনিয়াঁ পরেশানিয়াঁ আল্লাহ দে সামনে রখনিয়াঁ নে, তঙ্গিয়াঁ মুসিবতাঁ আল্লাহ দে সামনে রখনিয়াঁ নে। সাডা আল্লাহ কিথে আ? আইয়ে কুরআনে পাক দে অন্দর আল্লাহ দে পাক পিগম্বর দে কুরআন নাজল হোয়া, সুন আল্লাহ দা কুরআন। আল্লাহ রব্বুল আলামিন নে আপনে পাক কালাম দে অন্দর ইস বাত দা এলান কর দিতা, দুনিয়া কায়নাত দে লোগো রব দা কুরআন আ গিয়া। আল্লাহ রব্বুল আলামিন নে কুরআনে পাক দে অন্দর কি ফরমায়া? ফরমায়া ওয়াইদা জালাঙ্গাই বান্দি আন্নি ফাইন্নি গরীব, উজিবু দাওয়াত দাইদা দাগান ফালিয়াস্তাজিবু লি ওয়ালিউমিনু বি লাআল্লাহুম ইয়ারশুদূন। আল্লাহ রব্বুল আলামিন দা কুরআন এলান করদা, এ প্যারে পেগম্বর জি জেরে মেরে বন্দে নে, জেরে মেরে বন্দে নে, আল্লাহ পাক আপনে বন্দিয়াঁ দে নাল বড়িয়াঁ মুহাব্বতাঁ করদে নে, বড়া প্যার করদে নে। আল্লাহ পাক কুরআনে পাক দে অন্দর কহ রিহা হে, প্যারে পেগম্বর জি জেরে মেরে বন্দে নে তোয়াডে কো সওয়াল করদে নে, ওয়াইদা জালাঙ্গাই বান্দি আন্নি ফাইন্নি গরীব, উজিবু দাওয়াত দাইদা দাগান ফালিয়াস্তাজিবু লি ওয়ালিউমিনু বি লাআল্লাহুম ইয়ারশুদূন। প্যারে পেগম্বর জি এনা নু দাস দিজি, আল্লাহ তোয়াডা বহুত জ্যাদা তোয়াডে গরীব হে, ও যখন তুসি আল্লাহ নু আওয়াজা মারদে জে, আল্লাহ নু পুকারদে জে, আল্লাহ দে কোলো দুআওয়াঁ করদে জে, আল্লাহ তোয়াডিয়াঁ দুআওয়াঁ শুনদে ভি নে তে তোয়াডিয়াঁ দুআওয়াঁ কবুল ভি করদে নে। আও না লোগো, আও আপনে আল্লাহ নু পুকারিয়ে, আপনে আল্লাহ দে সামনে গির গড়াইয়ে, আও কুরআনে পাক দে কোন মুকাম শুনদে জান, আল্লাহ পাক দি তৌফিক দে নাল কুরআন দি বারিশ কর দেয়াঙ্গা। আল্লাহ পাক দা কুরআন কহ রিহা হে, ফরমায়া ওয়াকাল রব্বুকুম উদউনি আস্তাজিব লাকুম, ওয়াকাল রব্বুকুম উদউনি আস্তাজিব লাকুম ইন্নাল্লাযীনা ইয়াস্তাকবিরুনা আন ইবাদাতি ইন্নাল্লাযীনা ইয়াস্তাকবিরুনা আন ইবাদাতি সায়াদখুলুনা জাহান্নামা দাখিরিন।
मुश्किल वक्त आ जाए, परेशानी आ जाए, तकलीफ आ जाए, अपने अल्लाह दे कोलो दुआवां करया कर, इल्तजावां करया कर। अल्लाह पाक फरमांदे ने जरा बंदा मेरे को दुआवां नहीं करदा, इन्नल्लज़ीन यस्तकबिरून अन इबादती, ओ तकब्बर दी जिंदगी बसर करदे। अल्लाह पाक ने माल दिता है, अल्लाह पाक ने औलाद दिती है, अल्लाह पाक ने कार दिती है, कोठियां ते पैलियां दे दितियां ने, फिर ये नहीं कहना हुण तो मैनू कोई जरूरत नहीं है, फिर भी अपने रब दे कोलों अल्लाह दियां रहमतां मंगनियां ने। वकाल रब्बुकुम उद्दूनी अस्तजिब लकुम, इन्नल्लज़ीन यस्तकबिरून अन इबादती, अल्लाह दी कसमें बड़े बड़े लोग परेशान ने, और रिज़क दी वजह तो परेशान ने, कोई औलाद दी वजह तो परेशान है, वजह की अल्लाह दे नाल असा नाता तोड़ दिता है, अल्लाह दे नाल रिश्ता तोड़ दिता है, अल्लाह दे कोलो दुआवां करनियां छोड़ दितियां ने। आओ मुश्किल वक्त आ जाए, तेरे उत्ते अजमैशां दे पहाड़ डिग जान, ते किनू पुकारना है, दुआवां किर को करनियां ने। अल्लाह दा कुरान कह रहा, वकाल रब्बुकुम उद्दूनी अस्तजिब लकुम, इन्नल्लज़ीन यस्तकबिरून अन इबादती, शयदखुलून जहन्नम दाखिरीन, और जरा मैनू पुकारदा नहीं, मेरे को दुआवां नहीं मंगदा, तकब्बर दी जिंदगी बसर करदा, मैं उन्हें जहन्नम दे गरे दे अंदर सुट देवांगा। आओ ना कुरान बांगदे कोर मुकाम सुनदे जाना, अल्लाह बांगदा कुरान कह रहा, अम्मैयु जिबुल मुज़दर्रईदांदांगां खुलाफाल ना। अपने अल्लाह नू पुकारिया करो, अपने अल्लाह नू आवाजा मारिया करो, और गिरिया सारिया अपने अल्लाह दे अगे करिया करो, और जितने नबी आए ने, जितने वली आए ने, आओ ना सारिया ने अल्लाह नू पुकारिया, अल्लाह नू आवाजा मारिया ने। आओ एक नबी दा तस्करा कर दे जावा, अल्लाह दा कुरान कह रहा, ये बड़े बीमार हो गए ने, बड़िया बीमारियां आ गई ने, ये बस्ती तो जंगल के अंदर चले जाते ने, आओ बड़िया बीमारियां आ गई, लोग बड़े बड़े बीमार ने, अल्लाह जितने बीमार ने शिफावां दे दे, अल्लाह शाफिल अमराज तुसी दे, अल्लाह शिफावां देन वाले तुसी दे, अल्लाह घरां दे अंदर, अल्लाह हस्पतालां दे अंदर, तेरे मर्द मुसलमान मर्द औरतां बड़े बच्चे बीमार ने, अल्लाह शिफावां ता फरमा, ते इन्हां दे बीमारियां जांदी है, ते अपने अल्लाह नू किस तरह पुकार देने। फरमाया वा अय्यूब इज़ नादा रब्बहु अन्नी मस्सनिय अज़र व अन्त अरहमुर राहिमीन, मेरे अल्लाह मैं तेरा नबी अय्यूब बीमार, अल्लाह शिफावां अता कर दे, अल्लाह तो अरहमुर राहिमीन है, अल्लाह पाक ने सैयदना अय्यूब नूं शिफावां अता कर दित्तियां ने। आउने को नबी दा तुहाडे सामने तस्करा कर दे जावा, ए सैयदना इब्राहिम खलील रहमान अल्लाह दे खलील ने, ए जरा बादशाह ए नमरूद इन्हें अज के अग दे अंदर सुटना चाहिया, आओ ना सैयद इब्राहिम खलील रहमान ने अपने रब नू आवाजा मारिया ने, अजमुन अल्लाह व निअमल वकील, मेरे वास्ते मेरा अल्लाह ही काफी है, अल्लाह ही काफी है। अल्लाह पाक ने फिर अग नू हुक्म की दिता है, कुल लाऊ आया ना रुकूनी, कुल लाऊ आया ना रुकूनी, बरदाऊ सलाम अलाऊ इब्राहिम, अल्लाह पाक ने तूफाना दे रुख नहीं मोरे अग दी तरफ, आसमान तो बारिश नहीं नादल की, अल्लाह ने डायरेक्ट हुक्म दिता, अग ठंडी हो जा, सलामती वाली हो जा, आओ अग दा काम में जला के राख कर देना, लेकिन रब दे तवक्कल
ਇਮਾਨ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਰੱਬ ਤੇ ਭਰੋਸਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਅੱਲਾ ਪਾਕ ਨੇ ਅੱਗ ਨੂੰ ਸਲਾਮਤੀ ਵਾਰੀ ਬਣਾ ਦਿੱਤਾ, ਅੱਲਾ ਪਾਕ ਨੇ ਅੱਗ ਨੂੰ ਹੁਕਮ ਕੀ ਦਿੱਤਾ, ਬੁਲਾਇਆ ਨਰਗੁਨੀ ਬਰਦਾਂ ਸਲਾਮ ਅਲਾਂ ਇਬਰਾਹੀਮ। ਜਦੋਂ ਮੁਸ਼ਕਲ ਵਕਤ ਨਬੀਆਂ ਤੇ ਆਏ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੇ ਅੱਲਾ ਨੂੰ ਪੁਕਾਰਿਆ। ਆਓ ਇੱਕ ਹੋਰ ਨਬੀ ਦਾ ਤਸਕਰਾ ਕਰਦੇ ਜਾਵਾਂ, ਇਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਯੂਨਸ ਅਲੈਹਿ ਸਲਾਮ ਤੋਂ ਸਲਾਮ ਨੇ ਮੱਛਲੀ ਦੇ ਪੇਟ ਦੇ ਅੰਦਰ ਆਪਣੇ ਅੱਲਾ ਨੂੰ ਆਵਾਜ਼ਾਂ ਮਾਰੀਆਂ ਨੇ। ਇਹ ਮੱਛਲੀ ਦੇ ਪੇਟ ਦਾ ਖਾਂਦੇ ਰਹਿ, ਰਾਤ ਦਾ ਖਾਂਦੇ ਰਹਿ, ਪਾਣੀਆਂ ਦੀਆਂ ਤੈਵਾਂ ਦਾ ਖਾਂਦੇ ਰਹਿ, ਸਾਰਿਆਂ ਹੰਦੇਰਿਆਂ ਦੇ ਅੰਦਰ ਸੱਯਦ ਨਾ ਯੂਨਸ ਨੇ ਕਿਹਨੂੰ ਪੁਕਾਰਿਆ, ਆਪਣੇ ਰੱਬ ਨੂੰ ਆਵਾਜ਼ਾਂ ਮਾਰੀਆਂ ਨੇ। ਅੱਲਾ ਪਾਕ ਦਾ ਕੁਰਾਨ ਕਿਸ ਬਾਤ ਦਾ ਐਲਾਨ ਕਰਦਾ ਪਿਆ ਜੈ, ਫਰਮਾਇਆ ਵਜ਼ਨੂਨ ਇਜ਼ਹਬਾ ਮੁਗਾਜ਼ਿਬਾ ਫਸਨਾ ਅੱਲਾ ਨਕਦਰਾ ਅਲੈਯਾ ਫਨਾਮਦਾ ਫਿਸ਼ੁਲਮਾ ਅੱਲਾ ਇਲਾਹਾ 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 ਇਲਾ ਅੰਤ ਸੁਭਾਨਕ ਇੰਨੀ ਕੁੰਤੁ ਮਿਨ ਅਜ਼ਾਲਿਮੀਨ। ਅੱਲਾ ਪਾਕ ਨੇ ਮੱਛਲੀ ਦੇ ਪੇਟ ਦੇ ਅੰਦਰੋਂ ਖਲਾਸੀਆਂ ਦੇ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇ। ਆਓ ਨਾ ਲੋਕੋ, ਮੇਰੇ ਪਾਕ ਪੈਗੰਬਰ ਦੇ ਕੋਈ ਮੁਸ਼ਕਲ ਵਕਤ ਆਉਂਦਾ, ਅੱਲਾ ਦੇ ਪਾਕ ਪੈਗੰਬਰ ਅੱਲਾ ਨੂੰ ਪੁਕਾਰਿਆ ਕਰਦੇ। ਉਹ ਪੂਰੇ ਕਾਇਨਾਤ ਦੇ ਸਰਦਾਰ ਨੇ ਮੇਰੇ ਔਰ ਤੁਹਾਡੇ ਦਿਲਾਂ ਦੀ ਬਹਾਰ ਹੈ, ਜਨਾਬੇ ਮੁਹੰਮਦ ਬਾਹਰ ਪੈਦਾ ਕਰਦੇ ਹੋ, ਇਮਾਮ ਉਲ ਅੰਬੀਆ ਜਨਾਬੇ ਮੁਹੰਮਦ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ, ਬਾਰਿਸ਼ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਪੈ ਗਈ ਹੈ। ਅੱਲਾ ਦੇ ਪਾਕ ਪੈਗੰਬਰ ਖੁੱਲ੍ਹੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਅੰਦਰ ਚਲੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਅਤੇ ਅੱਲਾ ਪਾਕ ਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆਵਾਜ਼ਾਂ ਮਾਰਦੇ ਨੇ, ਅੱਲਾ ਦੇ ਪਾਕ ਪੈਗੰਬਰ ਅੱਲਾ ਦੇ ਕੋਲੋਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੁਆਵਾਂ ਇਲਤਜਾਵਾਂ ਕਰਦੇ ਨੇ, ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਅੱਲਾਹੁਮਾ ਅੰਤਲ ਗਨੀ ਵਾ ਨਹਨੁਲ ਫੁਕਰਾ। ਅੱਲਾ ਤੂੰ ਦਾਤਾ ਹੈ, ਅੱਲਾ ਤੂੰ ਦਾਤਾ ਹੈ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਘਰ ਦਾ ਮੰਗਦਾ ਫਕੀਰ ਹੈ। ਅੱਲਾ ਤੂੰ ਮੁਸ਼ਕਲ ਕੁਸ਼ਾ ਹੈ, ਅੱਲਾ ਤੂੰ ਹਾਜਤ ਰਵਾ ਹੈ। ਉਹ ਪੂਰੀ ਕਾਇਨਾਤ ਦੇ ਸਰਦਾਰ ਨੇ ਆਓ ਅੱਲਾ ਦੇ ਪਾਕ ਪੈਗੰਬਰ ਅਲੈਹਿ ਸਲਾਮ ਤੋਂ ਸਲਾਮ ਦੀ ਅਸਮਤ ਦੇ ਮੁਕਾਮ ਮੇ ਸ਼ਾਨ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਮੇਰੇ ਪਾਕ ਪੈਗੰਬਰ ਮੁਸ਼ਕਲ ਕੁਸ਼ਾ ਨਹੀਂ, ਹਾਜਤ ਰਵਾ ਨਹੀਂ, ਬਿਗੜੀਆਂ ਬਣਾਉਣੇ ਵਾਲੇ ਨਹੀਂ, ਡੁੱਬੀ ਤਾਰਨੇ ਵਾਲੇ ਨਹੀਂ। ਮੇਰੇ ਪਾਕ ਪੈਗੰਬਰ 'ਤੇ ਵੀ ਮੁਸ਼ਕਲ ਆਉਂਦੀ ਅਤੇ ਕਿਹਨੂੰ ਪੁਕਾਰ ਦੇ, ਕੌਣ ਪੈਗੰਬਰ? ਉਹ ਚਾਰ ਚੁਪੇਰੇ ਪਈਆਂ, ਚਾਰ ਚੁਪੇਰੇ ਪਈਆਂ ਸੋਨੇ ਦੀਆਂ ਤੁਮਾਨੀ, ਚਾਰ ਚੁਪੇਰੇ ਪਈਆਂ ਸੋਨੇ ਦੀਆਂ ਤੁਮਾਨੀ, ਖੁਲਕ ਮਿੱਠਾ ਸੋ ਸ਼ੈਦਾ ਕਰ ਦਿੱਤਾ ਜੁਮਾਨੀ, ਅੱਲਾ ਲਿਆਵੇ ਮੌਕਾ ਕਦਮ ਜਮਾਨੀ, ਹੋ ਜਾਏ ਸ਼ਮਸ਼ਾਨ ਉੱਤੇ ਫਜ਼ਲ ਗਫਾਰ ਦਾ ਨਾਮ ਮੁਹੰਮਦ ਵਾਲਾ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਨਾਮ ਮੁਹੰਮਦ ਵਾਲਾ, ਕਾਲ ਜਠਾਰ ਦਾ ਨਾਮ ਮੁਹੰਮਦ ਵਾਲਾ। ਹਰ ਇੱਕ ਨੇ ਆਪਣੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਮੁਹੱਬਤਾਂ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਕੀਤਾ, ਕੋਈ ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ, ਕੋਈ ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ। ਆਓ ਨਾ ਮੇਰੇ ਪਾਕ ਪੈਗੰਬਰ ਦੀ ਅਸਮਤ ਕਿਤਨੀ ਹੈ, ਮੁਕਾਮ ਕਿਤਨਾ, ਸ਼ਾਨਾ ਕਿਤਨੀਆਂ ਨੇ। ਉੱਥੇ ਆਦਮ ਅਤੇ ਮੂਸਾ, ਉੱਥੇ ਆਦਮ ਅਤੇ ਮੂਸਾ, ਈਸਾ ਵੀ ਡੋਲੇ, ਯੂਨਸ ਤੇ ਯੂਸਫ ਲੁਕਨ ਸਾਰੇ ਓਲੇ, ਹਰ ਨਬੀ ਉੱਥੇ ਇਹੀ ਬੋਲ ਬੋਲੇ, ਬਿਨਾ ਮੁਸਤਫਾ ਦੇ ਛੁਟਕਾਰਾ ਨਹੀਂ ਹੋਣਾ, ਮੁਹੰਮਦ ਨੂੰ ਛੱਡਿਆ ਗੁਜ਼ਾਰਾ ਨਹੀਂ ਹੋਣਾ। ਮਹਿਸ਼ਰ ਦੇ ਦਿਨ ਜਦੋਂ
तोपने सताना कोई पीर तेरा उथे नजरी ने आना अगुरी न छड़ दे लसूरी न छड़ दे जमाने दिसारी पसूरी न छड़ दे हाथी मोहम्मद न छड़िया गुजारा नहीं होना मुहम्मद नु छड़िया छुटकारा नहीं होना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आउना मुश्किल वक्त आ जाए परेशानी आ जाए तंगी आ जाए और तकलीफा आ जान तक के नु पुकारना अल्लाह नु पुकारना आओ ना सैयदना सारा अलैहिस्सलाम तो वस्सलाम अल्लाह पाक ने इन्हां नु बड़ा हुसन अता कीता सी ए चलदे चलदे एक बस्ती दे अंदरों गुजर हो गया ए जरा बस्ती दे अंदर बादशाह ए बड़ा जालिम है बदकार बादशाह जानी बादशाह बदकार बादशाह जरों सैयदना सारा अलैहिस्सलाम तो वस्सलाम नु देखया इरे दिल दे अंदर बुराई दा अरादा हो गया इन्हें क्या क्यों ना इस बीबी दे नाल बदकारी कर देवा इस बीबी दे नाल जिना कर देवा नाउज़ बिल्ला अस्तगफिरुल्लाह इस कितना सारा बंद कमरिया दे अंदर चले गई ने उन्होंने अल्लाह नू पुकारिया किसे दा वसीला नहीं पाया अल्लाह बाबा जी आदम दे तो फैल मैनू इस बादशाह तो बचा ला अल्लाह इब्राहिम दे सदके मैनू इस बादशाह को बचा ला नहीं अपने अल्लाह नु किस तरह वादा मारिया ने सैयदना सारा की कहनिया ने अल्लाहुम्मा इन्नी आमंतु बिका व बि रसूलिका फअंसंतु फरजी इल्ला अला ज़ौजी मेरे अल्लाह जो बंदा मारदा ना अल्लाह नु आवाज दिलों मारदा है फिर अल्लाह अपने बंदे नु कहंदा हां मेरे बंदे हाँ मेरे बंदे सैयदना सारा ने बंद कमरिया के अंदर बादशाह के सामने अपने अल्लाह नू आवाज मारी है अपने रब नू पुकारिया ते की कहंदिया ने अल्लाहुम्मा इन्नी आमंतु बिका व बि रसूलिका फअंसंतु फरजी इल्ला अला ज़ौजी मेरे अल्लाह मैं तेरे ते ईमान लेके आई हाँ मेरे अल्लाह मैं तेरे नबी ते ईमान लेके आई हाँ अल्लाह मैं तेरे नबी दी हरामा अल्लाह मैं तेरे नबी दी बीवी हाँ अल्लाह मैं सारी जिंदगी पाक दामनी दी बसर की है ओ बंदा पाक दामन होए बंदा पाक दामन होए ओ जरो अपनी जबान तो दुआवां कर दे अल्लाह उस बंदे दी दुआवां नु रद्द नहीं कर दे आओ बंदा पाक दामन होना चाहिए सूद खोर नहीं होना चाहिए हराम जिंदगियां करन वाला नहीं होना चाहिए और जो बंदा पाक दामन होए तो सैयदना सारा कहंदियां ने अल्लाह मैं सारी जिंदगी पाक दामनी दी बसर कीती है अल्लाह मैं तेरे नबी दी बीवियां अल्लाह मैं तेरे नबी दी हरमा अल्लाह पाक ने सैयदना सारा नु किस तरह खलासियां ता कीतियां ने अल्लाह पाक ने राशा ता नहीं कर दिता ए बद वक्त बेईमान जमीन दे अंदर तंस जांदा है ओ मेरा अज दा पैगाम की है मुश्किल वक्त आ जाए तेरे उत्ते अजमैशां दे पहाड़ डिग जाण ते किनू आवाज मारनी है अपने अल्लाह को आवाज मारनी है कुरान की कह रहा है फरमाया वाइदा शालं गई बांदी अन्नी वाइनी गरीब ओजी बुदावत दोईदा दगाल फालियस्त जी बुली वाली यो मिनू बे लालग यर्जुदू जरो सैयदना आदम अलैहिस्सलाम तो वस्सलाम आओ ना अपने उन्हां दे उत्ते मुश्किल वक्त आया ते अपने अल्लाह नू आवाज़ां मार देने रब्बाना रब्बाना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकुनन मिनल ख़ाज़िरीन
ਕਿਤੇ ਮਦੀਆਂ ਦੇ ਕੂਵੇ ਦੇ ਮੂਸਾ ਕਲੀਮੁੱਲਾ ਇਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆਪਣੇ ਰੱਬ ਨੂੰ ਆਵਾਜ਼ਾਂ ਮਾਰਦੇ ਨੇ ਰੱਬੀ ਨੀਲਮਾ ਅਨਸਲਤਾ ਇਲਈਆ ਮੈਨੂੰ ਖੈਰ ਨੂੰ ਫਕੀਰ ਆਓ ਨਾ ਤੰਗੀਆਂ ਆ ਜਾਣ ਆਪਣੇ ਅੱਲਾ ਨੂੰ ਪੁਕਾਰਿਆ ਕਰ ਔਰ ਰੱਬ ਅੱਗੇ ਸਜਦੇ ਪੈ ਪੈ ਕੇ ਰੱਬ ਅੱਗੇ ਸਜਦੇ ਪੈ ਪੈ ਕੇ ਸੋਹਣੇ ਅੱਲਾ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਟੈ ਟੈ ਕੇ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਕਹਿ ਕਹਿ ਕੇ ਕਰ ਸਿਫਤ ਸੁਣਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਗੂੰਜ ਪੈ ਜਾਏ ਜ਼ਰਾ ਪਤਾ ਚੱਲਦੇ ਝਬਰਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਅੱਲਾ ਦੀ ਤੁਹੀਨ ਨੂੰ ਮੰਨਣ ਵਾਲੇ ਲੋਕ ਵਸਦੇ ਪਏ ਨੇ ਉਹ ਕਰ ਸਿਫਤ ਸੁਣਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਕਰ ਸ਼ੁਕਰ ਅਦਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਉਹ ਮਨ ਮਰਜ਼ੀ ਦਾ ਉਹ ਮਾਲਿਕ ਜੇ ਹਰ ਸ਼ੈ ਦਾ ਉਹ ਹੈ ਖਾਲਕ ਜੇ ਉਹ ਅੱਲਾ ਹੀ ਸਭ ਦਾ ਰਾਜ਼ਕ ਜੇ ਹੈ ਕੁੱਲ ਖੁਦਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਉਹ ਜੋ ਚਾਹੇ ਉਹ ਹੈ ਕਰਦਾ ਜੇ ਉਹ ਜਿੰਦੀ ਚਾਹੇ ਚੋਲੀ ਭਰਦਾ ਜੇ ਉਹ ਜਿੰਦੀ ਚਾਹੇ ਖਾਲੀ ਕਰਦਾ ਜੇ ਹੈ ਸ਼ੈਨ ਸ਼ਾਹੀ ਹੈ ਸ਼ੈਨ ਸ਼ਾਹੀ ਅੱਲਾ ਦੀ ਕਰ ਸਿਫਤ ਸੁਣਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਕਰ ਸ਼ੁਕਰ ਅਦਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਮਨ ਮਰਜ਼ੀ ਦਾ ਉਹੀ ਮਾਲਿਕ ਜੇ ਹਰ ਸ਼ੈ ਦਾ ਉਹੀ ਖਾਲਿਕ ਜੇ ਹੈ ਅੱਲਾ ਹੀ ਸਭ ਦਾ ਰਾਜ਼ਕ ਜੇ ਹੈ ਬਾਦਸ਼ਾਹੀ ਅੱਲਾ ਦੀ ਕਈ ਝੂਠੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਨੇ ਉਹ ਕਈ ਝੂਠੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਨੇ ਇਹ ਬਾਬੇ ਵਿਚੋਲੀਆਂ ਪੜਦੇ ਨੇ ਜਿੰਦੀ ਚਾਵੇ ਖਾਲੀ ਕਰਦੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਕਦਰ ਭੁਲਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਕਰ ਸਿਫਤ ਸੁਣਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਉਹ ਖੂਬ ਬਣਾਉਂਦਾ ਸ਼ਕਲਾਂ ਛੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਹੈ ਤੁਹੀਨ ਪ੍ਰਸਤ ਬੈਠੇ ਨੇ ਉਹ ਖੂਬ ਬਣਾਉਂਦਾ ਸ਼ਕਲਾਂ ਜੇ ਕੋਈ ਮਾਰ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਨਕਲਾਂ ਛੇ ਉਹ ਦਿਮਾਗ ਵਿੱਚ ਪਾਉਂਦਾ ਅਕਲਾਂ ਜੇ ਹੈ ਰਾਈ ਰਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਕਰ ਸਿਫਤ ਸੁਣਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਕਰ ਸ਼ੁਕਰ ਅਦਾਈ ਅੱਲਾ ਦੀ ਆਓ ਕੁਰਾਨ ਪਾਕ ਤੇ ਗੌਰ ਕਰਦੇ ਜਾਣਾ ਅੱਲਾ ਪਾਕ ਦਾ ਕੁਰਾਨ ਕਿਸਮਤ ਦਾ ਐਲਾਨ ਕਰਦਾ ਜ਼ਰਾ ਭਾਰ ਪੈਦਾ ਕਰ ਦਿਓ ਇਮਾਮੁਲ ਅੰਬੀਆ ਜਨਾਬੇ ਮੁਹੰਮਦ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ ਤੇ ਅੱਲਾ ਦਾ ਕੁਰਾਨ ਆਇਆ ਅੱਲਾ ਦਾ ਕੁਰਾਨ ਕਹਿ ਰਿਹਾ ਫਰਮਾਇਆ ਉਹ ਗਾਲ ਰੱਬ ਗੁਮਦੂਨੀ ਅਸਤਜਬ ਲੰਗੋ ਇਨ ਅਲਦੀਨ ਯਸਤਕਬਿਰੂਨ ਅਨ ਇਬਾਦਤੀ ਸ਼ਾਇਦ ਖਲੋ ਨ ਜਹੰਨਮ ਦਾਂਗਿਰੀ ਕਿਤੇ ਅੱਲਾ ਦਾ ਕੁਰਾਨ ਕਿਸ ਬਾਤ ਦਾ ਐਲਾਨ ਕਰ ਰਿਹਾ ਫਰਮਾਇਆ ਵਾ ਇਦਾ ਜ਼ਾਲਾ ਗਈ ਬਾਂਦੀ ਅੰਨੀ ਵੈਨੀ ਗਰੀਬ ਉਹ ਜੀ ਬਦਾਵਤ ਦਾਈ ਦਾ ਦਗਾਲ ਫਲੀਅਸਤ ਜੀ ਬੋਲੀ ਵਾਲੀਓ ਮੈਨੂੰ ਵੀ ਲਾਲ ਲਗੂ ਯਰਸ਼ਦੂ ਓਏ ਅੱਧੀ ਰਾਤ ਨੂੰ ਉੱਠ ਜਾਇਆ ਕਰ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ
आओ अपनी बात नूं इत्थे खत्म कर दें। मुश्किल वक्त आ जाए, परेशानी आ जाए, तकलीफ आ जाए, तंगियां आ जान, तो किनू पुकारना? अपने अल्लाह नूं पुकारना। अल्लाह ही साडा हाजत रवा, अल्लाह ही साडा मुश्किल कुशा, अल्लाह ही बिगड़ियां बनाने वाला, अल्लाह ही डुबियां तारने वाला। वाखिरु दावा यानी अलहम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।